यही से कहिले रउआ कहिले हमरा के रउआ मानी ले रउआ अभी ये भुला जाता नी अभी तो दोसर का वरदान बाकी है बाटे पहिल का वरदान मंगली गोस्वामी जी लिखनी सुनहु प्राण प्रिय भावत जी का देहु एक बर भर थही टीका। दूसर का वरदान मांगो रउआ से दोसर का वरदान तो एंगो ना मांगे पहले रउआ अपना बेटा राम के क्रिया खाई कि हम आज जौन मांगम रउआ तन दे दे हम राम के क्रिया खाई रघुकुल रीति सदा चली आई प्राण जाई पर वचन न जाई आज हमरा मुंह से जौन निकली पूरा होई मांगो रानी मांगो। दूसर का वरदान रउआ अपना बेटा राम के 14 बरस में वनवास भेज दी। 14 बरस खाती वनवास 14 बरस खाती वनवास तापस भेष विशेष उदासी 14 बरस राम वनवासी। राजा दशरथ जब राम के वनवास सुनले छाती में मुंह का मरले धरती पर गिर गईले रानी के कई के गोड़ पकड़ लिहले ए बबुआ जन मर्द अपना मेहरारू के गोड़ पकड़ लेवे प्रमाण मिलेला कि वो पत्नी के नरक मिलेला नरक लेकिन रानी के कई के गोड़ पकड़ ले राजा दशरथ जी कहले कि हे के कई भरत के राजगद्दी ले लो लेकिन राम के वनवास मत मांगो राम के वनवास मत मांगो के कई राम के वनवास मत मांगो राम वन में जाई है तो कहीं तहार सुहाग गुजर जाओ का कोई मरलू करजा में कटार अरनिया मरलू रजा में कटार अरनिया धरती पर गिरल बड़े कथा हमने कह जवे रहता